हमारा रंजीत भाई भी एक बार इनका खातिर जोरदार ताली आप यहां बजा दी आ कहे कहता कि अरे नीमन गाए को खोजबू अपना रंजीत भाई के दे आज जब कितना सुंदर सुंदर लोग आइल बा है मैं देखी तो भैया के देख लाल बार को के धुन लामे लामे बाणे हां बहुत बहुत धन्यवाद का बोल दे बुझाई नहीं सोनाधारी सिंह जनता दल नेता आ कहे के बा भैया हो कि अरे राजद वाला खोजबू और जेठ नेता खोजबू ऐसा भैया कहो जी के दे सुन उमर बा बियाह कलो एगो ऑनलाइन सिंगर ने एगो चौके की बोले रहलन कि ढेर गर्मी रहे पानी पड़ गई धरती शांत हो गई तार ढेर गर्मी बा बियाह कलो तू शांत हो जाएगी लेकिन काहे का नहीं एक सेकंड बियाह की बात तो लड़का ढूंढ के दीजिए ना मैं करने के लिए रेडी हूं हम का मैं लड़के न हो सकता हो हमारा तो लड़के बुझा तरसा आ सुना हयारा जिला वाला के धोखा देबू आरा जिला के लभर के धोखा देबू ते का होई एकर बाद एक गीत सुने जी गई है कि लभर तहार जजीरो होई लभर तहार जजीरो होई तहारा लई आ सुना बतिया बोले तो पहले पूरा कि हाला जे है अगिया बाजार में हो हाला है जे अगिया बाजार में हो अरे तोरा बिया हो ना होई कभी समय बा समय पर बियाह शादी कर लो तबे न अरुण चाचा सब लोग तार मरद के साथे स्वागत करी हैं मरद जब तो मैं कह दिया कि नहीं मैं अपना शौक है ये मैं नहीं छोड़ सकती हूँ मैं सिंगिंग और एक्टिंग करूंगी सोना जी आप गाइए इनका स्किल धराइए नहीं तुम रात भर गाते रह जाए मेरा स्किल ई हम लगवा दे एगो जबरदस्त गीत गाइए जो मैंने भी गाया था अच्छा कहीं अरे लजाई मत वो समझ नाम मत ले ना फलाना कह दे हमारा अच्छा लगे कुछ रोमांटिक गीत होगा तो मेरा नाम ले सकते हैं कहने कहे कि हमारे नाम ले ला तो हमारे अंदर से गाना आवे लगे किस्सा दी करे से करे के मन बा आए गुआरा वाला लड़का पसंद और सुनो डिपा कि ऐसन जिला हवे डरे सपनाम से कि ऐसन जिला हवे डरे सपनाम से कि आई हयारा में आराम से जियो कितना मजा आता है ना अगर कोई लड़का कुछ बोले कमेंट करे तो कि दिल धड़काता दिल धड़काता केहू के प्यार में केहू के प्यार में धड़के लगो मस्त भइल बा मस्ती में मस्त भइल बा मस्ती में दिल बैठल प्यार की मस्ती में
कमरिया से सर के घघरिया मार करई पतरी कमरिया से सर के घघरिया मार करई तनमुना यारा में कही बात सुखिया पतरी कमरिया से सर के हसरिया मार सुना जी घघरिया आजकल सरिया चलता हरी पतरी कमरिया से सर के हसरिया मार करई भूखा नमूना नमूना जिलाना नमूना कि कतना दिन से आए गुनई के अरे फेरा में इहा के कतना दिन से गुनई के फेरा में इसको गलत नहीं समझना है आई पीछे से बोला तो कैसे स्टोरी सोचते रही आई लव यू बहुत सोचते रही आई लव यू बहुत अतले वाले कतना दिन से एक नहीं की फेरा में होला फेरा में ए भैया ई तो हमारी स्टोरी गा देलू बस एक लाइन गाई एकरा बाद हमनी के गए पिघल जाई भैया आता ना भीड़ हो गई स्टेज पर के हम म्यूजिशियन से नजर नहीं मिला पावा कितना डिंपल कितना भइल बाजवानी कटा तू जानता है बिगड़ल बाड़ू मतलब बिगड़ल मींस की क्या होता है बतावा चाचा हम काहे ना बिगड़ी इतना प्यार से हमहू लइके हैं हमारो दिल कितना भइल बाजवानी कटा किटिया हबिना बिगड़तारू कि कौन पियतारू पानी दिन पर दिन देखत नहीं देखो आशीर्वाद वाला जवानी बनल रहो बुझा तो बुढ़ाइबे ना करबे कि कौन पियतारू पानी धनिया ही गरतारू कितना भइल बाजवानी कटा कितना भइल बाजवानी कटा ऐसा लगा तो मैं और अगियाओं को लेकर के बकोट दी है नजरी से बकोट दी है हमारा के तो अपना जुबान से ऐसे में बोल के बकोट हमारा जीवन भर भभाई सर नजर ही काफी होता है कहे कदा की दाहार अब भइल बाजवानी कटा दिया भइल